ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संध्या तिवारी के जय जोहार। केंद्र सरकार ह संविधान के अनुच्छेद 370 के तहत जम्मू कश्मीर के विशेष राज्य के दर्जा ल समाप्त करे बर वैधानिक प्रस्ताव ल आज लोकसभा म पेश करिन। जम्मू कश्मीर पुनर्गठन विधेयक ल घलो चर्चा अउ पारित करे बर सदन म पेश करे गिस। ये विधेयक म जम्मू कश्मीर के जगह म दू केंद्र शासित प्रदेश के गठन के प्रस्ताव हवय, जेमा ले जम्मू कश्मीर केंद्र शासित प्रदेश के अपन विधानसभा होही। उहें, केंद्र शासित प्रदेश लद्दाख बर कोनो विधानसभा के प्रावधान नइ करे गे हे। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह जम्मू कश्मीर प्रस्ताव ल पुनर्गठन विधेयक ल आज लोकसभा म पेश करिन। ओमन जम्मू कश्मीर आरक्षण दूसरा संशोधन विधेयक ल घलो सदन म पेश करिन। राज्यसभा ह काली प्रस्ताव के अनुमोदन करे रहिस अउ विधेयक ल मंजूरी दे दे रहिस। केंद्रीय गृह मंत्री ह चर्चा म भाग लेवत कहिन कि जम्मू कश्मीर भारत के अभिन्न अंग हवय अउ पाकिस्तान के कब्जा वाला कश्मीर के इलाका घलो एखरे दायरा म आथे। ओमन कहिन कि ये प्रस्ताव अउ विधेयक ले ये सुनिश्चित करे जा सकही कि जम्मू कश्मीर हमेशा भारत के अभिन्न अंग बने रही। ओमन ह ये आरोप ल खारिज कर दीन हे कि ये ह एक ठिन राजनीतिक कदम हवय। दंतेवाड़ा जिला म सुरक्षा बल मन ह छह झिन माओवादी मन ल गिरफ्तार करे हे। ये जम्मो चिकपाल जंगलपारा म होए मुठभेड़ म शामिल रहिस। मिले खबर के मुताबिक, डिस्ट्रिक्ट रिजर्व गार्ड, डीआरजी, केंद्रीय रिजर्व पुलिस बल, सीआरपीएफ अउ जिला पुलिस के सामलाट टीम ह कटेकल्याण थाना क्षेत्र म गश्त म निकले रहिन। इही दौरान ये माओवादी मन ल सुरक्षा बल मन ह घेराबंदी करके गिरफ्तार कर लीन। एखर मन तीर ले एक ठिन टिफिन बम, बिजली तार, पिट्ठू बैग अउ रोजमर्रा के जिनिस बरामद करे गे हे। रावघाट जगदलपुर रेलवे लाइन के तहत पल्ली म प्रस्तावित रेलवे स्टेशन के भुइयां मुआवजा ल लेके करोड़ों रुपया के घोटाला करे के मामला आगू आए हे। ये मामला ले जुड़े कंपनी, अधिकारी अउ जमीन मालिक मन के खिलाफ जगदलपुर के कोतवाली पुलिस थाना म एफआईआर दर्ज करे गे हे। बस्तर रेंज के पुलिस महानिरीक्षक विवेकानंद सिन्हा बताइन हे कि शासन कोति ले एफआईआर दर्ज कराए गे हे। एफआईआर म तत्कालीन अपर कलेक्टर हीरालाल नायक, एसडीएम सियाराम कुर्रे समेत आने-आने अधिकारी अउ पटवारी के नाव शामिल हे। आरोप हे कि करीबन 250 करोड़ रुपया के ये घोटाला अधिकारी अउ जमीन मालिक मन ह मिलके करे हे। फोन टैपिंग अउ नान घोटाला मामला ल लेके निलंबित करे गे पूर्व पुलिस महानिदेशक मुकेश गुप्ता अउ एसीबी के पुलिस अधीक्षक रजनीश सिंह के निलंबन के बेरा ल 6 महीना बर अउ बढ़ा दे गे हे। गृह विभाग ह ए संबंध म आदेश जारी कर दे हे। खबर के मुताबिक, आर्थिक अपराध अन्वेषण ब्यूरो, ईओडब्ल्यू, म एफआईआर दर्ज होए के बाद राज्य शासन ह मुकेश गुप्ता अउ पूर्व पुलिस अधीक्षक रजनीश सिंह ल निलंबित कर दे रिहिस। प्रदेश म मानसून एक घांव फेर सक्रिय हो गे हे। मौसम विभाग ह अवइया 24 घंटा के दौरान कुछ एक जगह मन म भारी वर्षा होए के चेतावनी दे हे। उहें, प्रदेश के दक्षिणी इलाका मन बर मौसम विभाग ह रेड अलर्ट जारी करे हे। एखर संगे संग उत्तरी अउ मध्य क्षेत्र के कुछ एक जगह मन म हल्का ले मध्यम वर्षा होए के संभावना हवय। मौसम विभाग के मुताबिक, बंगाल के खाड़ी म एक ठिन सिस्टम बने हवय, जेखर सेती छत्तीसगढ़ म वर्षा होए के आसार बाढ़ गे हे। राजधानी रईपुर समेत प्रदेश के कोनो-कोनो इलाका मन म आज मझनिया तेज वर्षा होइस। ओती कोरबा जिला म आज बिहिनिया सरलग वर्षा होए ले जिला मुख्यालय के तीर तखार के क्षेत्र मन म जनजीवन अस्त व्यस्त हो गे हे। उहें, नदिया नरवा के पानी बाढ़ गे हे। कलेक्टर किरण कौशल ह लोगन मन ले नदिया नरवा ले दूरिहा रहे के अपील करिन हे। जनसंपर्क विभाग ह नवा विज्ञापन नियम लागू कर दे गे हे। ये नियम तुरते प्रभाव ले लागू हो गे हे। प्रिंट मीडिया म राज्य दर ल पहिली के दर के तुलना म दुगुना करे के संगे संग डिजिटल माध्यम के उपयोगिता ल देखत न्यूज वेबसाइट मन बर घलो मापदंड तय कर दे गे हे। एखर मुताबिक ये बछर बर पूरा करइया वेबसाइट मन ल हरेक महीना न्यूनतम 10,000 के यूनिक यूजर संख्या होए म विज्ञापन दे जाए के ऊपर विचार करे जाही। एखर बर निर्धारित प्रपत्र म ऑनलाइन अर्जी करे जा सकत हे। अउ अब थोड़किन समाचार सार म। मुख्यमंत्री के रईपुर स्थित बंगला म काली 7 अगस्त के राखे गे जन चौपाल भेंट मुलाकात के कार्यक्रम कोनो कारण ले स्थगित कर दे गे हे। बस्तर पुलिस ह जगदलपुर ले 85 किलो गांजा के संग दू झिन तस्कर ल गिरफ्तार करे हे। ब्लैकमेलिंग करके पइसा वसूली करे के मामला म रईपुर पुलिस ह फिरोज सिद्दीकी के एक झिन अउ सहयोगी मोनू यादव ल नई दिल्ली ले गिरफ्तार करे हे। खाद्य अउ औषधि विभाग के टीम ह भिलाई के एक ठिन घर म छापा मार के सॉफ्ट ड्रिंक के बोतल म 10 लीटर ऑक्सीटोसिन केमिकल बरामद करे हे। ये मामला म एक झिन मनखे ल गिरफ्तार करे हे। अउ रायगढ़ जिला के ग्रामीण अउ शहरी क्षेत्र मन म टीबी उन्मूलन कार्यक्रम म अवइया 20 अगस्त तक घर-घर जाके टीबी मरीज मन के पहचान करे जाही। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहां सिरावत हे। हमर हिंदी समाचार बुलेटिन ल संझा 7 बज के 5 मिनट म सुन सकत हव। जय जोहार।